ओम शांति। आज के बाबार 27/8/2020 मुरली। आज के मुरलीर विशेष महाबाक्য आज बाबा বলেছেন যে যারা সেবাধারী বাচ্চারা তাদেরকে যারা অধম পতিতা বেশ্যা তাদেরকেও গিয়ে সেবা করতে হবে, তাদেরকেও বাবার জ্ঞান শোনাতে হবে, তাদেরকে বলতে হবে যে তোমরা পয়সার জন্য এসব কাজ করো না, তোমরা বাবার এই জ্ঞান শোনো, পুরুষার্থ করো, তো তোমরাও সত্যযুগের মহারানী হতে পারবে। তো বাবা বলছে যারা একটু শিক্ষিত বা যাদের পয়সা আছে তো তাদের জন্য আলাদা করে কোনো গীতা পাঠশালা যেন খুলে দেয়, তো যাতে তারা সেখানে এসে ক্লাস করতে পারে। তোমরা নিজেরা ভাবো যে বাবাকে ইয়াদ করে আমাদের কি লাভ আছে। তো বাবাকে ইয়াদ করে আমাদের আত্মা শতপ্রধান হচ্ছে, বাবার ইয়াদ দ্বারা আমরা স্বর্গের বাদশাহী পাচ্ছি, বাবাকে ইয়াদ করে আমাদের 63 জন্মের বিকর্ম বিনাশ হচ্ছে। তো বাবাকে ইয়াদ করে কত লাভ। বাবা উদাহরণ দিচ্ছেন কি যখন কোনো স্টুডেন্টের সামনে পরীক্ষা থাকে তো তারা একদম নিরিবিলিতে গিয়ে পড়াশোনা করে, তো ঠিক সেরকম তোমরাও বিনাশের আগে একদম একান্তবাসী হয়ে অন্তর্মুখী হয়ে তোমরা যোগ করো, বারবার নিজেকে আত্মা ভাবার অভ্যাস করো। তো নিজেকে আত্মা ভেবে বাবাকে স্মরণ করলে তোমরা খুব মনে জোর পাবে এবং আত্মা পবিত্র হবে। আসুন এবার আমরা পুরো মুরলি विस्तारितভাবে শুনব। मीठे बच्चे, बाप आए हैं इस वैश्यालय को शिवालय बनाने। तुम्हारा कर्तव्य है वैश्याओं को भी ईश्वरीय संदेश दे, उनका भी कल्याण करना। বাবা বলছেন আমি এসেছি এই বেশ্যালয়কে শিবালয় বানানোর জন্যে, তো তোমারও কর্তব্য আছে যারা পতিতাত্মা তাদেরকে ঈশ্বরীয় জ্ঞান দিয়ে তাদেরও কল্যাণ করতে হবে। আজকে প্রশ্ন, कौन से बच्चे अपना बहुत बड़ा नुकसान करते हैं? বলছেন কোন বাচ্চারা নিজের খুব বড় ক্ষতি করে দেয়। तो उत्तरे बाबा बोलছেন जो किसी भी कारण से मुरली मिस करते हैं वह अपना बहुत बड़ा नुकसान करते हैं। कई बच्चे तो आपस में रूठ जाने के कारण क्लास में ही नहीं आते, कोई न कोई बहाना बनाकर घर में ही सो जाते हैं। इससे वे अपना ही नुकसान करते हैं, क्योंकि बाबा तो रोज़ कोई न कोई नई युक्तियाँ बताते रहते हैं, सुनेंगे ही नहीं तो अमल में कैसे लाएंगे। বাবা বলছেন যে সবথেকে বড় ক্ষতি কিভাবে হয়, যে অনেক বাচ্চারা মুরলি মিস করে দেয়, নিজের অকল্যাণ করছে, সেন্টারে না এসে কোনো ব্যাপারে রুষ্ট হয়ে ক্লাসে আসা বন্ধ করে দিচ্ছে বা কোনো না কোনো রকমের অজুহাত দেখাচ্ছে। তো বাবা বলছে তারা নিজেরই ক্ষতি নিজে করছে। বাবা তো রোজ নতুন নতুন যুক্তি বলছেন, আর যদি সেটা না শুনবে তাহলে কি করে জীবনে জ্ঞান ধারণ হবে। তাই বাবা বলছেন কখনো নিজেদের মধ্যে রুষ্ট হয়ে বাবার ক্লাস মিস করো না, মুরলি মিস করো না। ओम शांति। मीठे मीठे रूहानी बच्चे यह तो जानते हैं कि अभी हम विश्व के मालिक बनने के लिए पुरुषार्थ कर रहे हैं। भल माया भी भुला देती है, कोई कोई को तो सारा दिन भुला देती है, कभी याद ही नहीं करते जो खुशी भी हो। हमको भगवान पढ़ाते हैं यह भी भूल जाते हैं। বাবা বলছেন যে অনেক বাচ্চাদের মনে থাকে যে বাবা আমাদেরকে বিশ্বের মালিক হওয়ার জন্য পুরুষার্থ করাচ্ছেন, আবার কেউ কেউ ভুলে যায়, মায়া ভুলিয়ে দেয়। বাবা বলছে বাবার সঙ্গে যোগই করে না যাতে খুশি থাকবে, তো ভুলেই যায় যে ভগবান আমাদেরকে পড়াচ্ছেন। तो भूल जाने के कारण फिर कोई सर्विस नहीं कर सकते। যদি ভুলে যায় তাহলে তো সেবা করতে পারবে না। रात को बाबा ने समझाया अधम ते अधम जो वैश्याएं हैं उनकी सर्विस करनी चाहिए।
বাবা বলছেন যে একদম যারা খুব পতিত আত্মা, যারা वेश्या, তাদেরকেও তোমরা গিয়ে জ্ঞান শোনাও। वैश्याओं के लिए तुम ऐलान करो कि तुम बाप के इस ज्ञान को धारण करने से स्वर्ग के विश्व की महारानी बन सकती हो। বলছেন তাদেরকে গিয়ে বলো যে বাবার এই জ্ঞানকে ধারণ করো, তাহলে তোমরাও স্বর্গের বিশ্বের মহারানী হতে পারবে। साहूकार लोग नहीं बन सकते, जो जानते हैं, पढ़े लिखे हैं, वह प्रबंध करेंगे। उन्हों को ज्ञान देने का तो बिचारी बहुत खुश होंगी, क्योंकि वह भी अबलाएं हैं, उनको तुम समझा सकते हो। तो बाबा বলছেন যারা একটু সমাজে যারা প্রতিষ্ঠিত বা যারা খুব পড়াশোনা করেছে, তো তারা ব্যবস্থা করবে তাদেরকেও জ্ঞান শোনানোর জন্যে। उनको भी तुम समझा सकते हो। युक्तियाँ तो बहुत ही बाप समझाते रहते हैं। बोलो तुम ही ऊंच ते ऊंच, नीच ते नीच बनी हो। तुम्हारे नाम से ही भारत वैश्यालय बना है, फिर तुम शिवालय में जा सकती हो, तुम पुरुषार्थ करने से। বাবার তাদের উপরেও কত কল্যাণের ভাবনা। বাবা বলছে তাদেরকে গিয়ে বলো যে তোমাদের জন্যই ভারত আজ বেশ্যালয় হয়েছে, তো তোমরাও এখন পুরুষার্থ করো, তো তোমরা সত্যযুগে একদম উঁচু পদ পাবে। तुम अभी पैसे के लिए कितना गंदा काम करती हो, अब यह छोड़ो। ऐसा समझाने से वह बहुत खुश होंगे। বাবা বলছেন যে তাদের কাছে গিয়ে বলো যে পয়সার জন্যে এই সমস্ত কাজ করার দরকার নেই, এবার বাবার জ্ঞান শোনো। तुमको कोई रोक नहीं सकते, यह तो अच्छी बात है ना। गरीबों का है ही भगवान, पैसे के कारण बहुत गंदा काम करती हैं, उन्हों का जैसे धंधा चलता है। अभी बच्चे कहते हैं हम युक्तियाँ निकालेंगे, सर्विस वृद्धि को कैसे पाए। कोई बच्चे कोई न कोई बात में रूठ भी पड़ते हैं, पढ़ाई भी छोड़ देते हैं। यह नहीं समझते कि हम नहीं पढ़ेंगे तो अपना ही नुकसान करेंगे। বাবা বলছেন যে অনেকেরা কোনো না কোনো ব্যাপারে রুষ্ট হয়ে যায়, তারা বাবার সেন্টারে আসা বন্ধ করে দেয়, পড়াই ছেড়ে দেয়, তো বোঝেই না যে এইসব করলে আমি নিজের ক্ষতি নিজেই করছি। रूठ कर बैठ जाते हैं, फलानी ने यह कहा, ऐसे कहा, इसलिए आते नहीं। हफ्ते में एक बार मुश्किल आते हैं। बाबा तो मुरलियों में कभी क्या राय देते हैं। मुरली सुनना तो चाहिए ना। বলছেন প্রতিদিনে বাবা মুরলিতে নতুন নতুন যুক্তি বলছেন পুরুষার্থের, কত সুন্দর সুন্দর বাবা রহস্য বলছেন। তো যদি আমরা মুরলি মিস করি তাহলে এই সমস্ত জ্ঞান থেকে তো বঞ্চিত হয়ে যাব। क्लास में जब आएंगे तो सुनेंगे, ऐसे बहुत हैं, कारण अकारणे बहाना बनाए सो जाएंगे। বলছে অনেকরা এরকম আছে যারা কোনো কারণে রুষ্ট হয়ে আর সেন্টারে আসা বন্ধ করে দিচ্ছে এবং সকালবেলা ঘুমিয়ে সময় নষ্ট করে দিচ্ছে। अच्छा आज नहीं जाते हैं, अरे बाबा ऐसी अच्छी अच्छी पॉइंट्स सुनाते हैं, सर्विस करेंगे तो ऊंच पद भी पाएंगे। यह तो है पढ़ाई। बनारस हिंदू यूनिवर्सिटी आदि में शास्त्र बहुत पढ़ते हैं, दूसरा कोई धंधा नहीं होगा तो बस शास्त्र कंठ कर सत्संग शुरू कर देते हैं। বাবা বলছেন বেনারসে একটা ইউনিভার্সিটি আছে, বেনারস হিন্দু ইউনিভার্সিটি, তো সেখানে খুব শাস্ত্রের পড়াশোনা হয়। তো যারা শাস্ত্র পড়ে নেয় তারপরে অন্য কোনো ধান্দা বা অন্য কোনো কাজ না পেলে তারা ওই শাস্ত্র শুনিয়েই সৎসঙ্গ শুরু করে দেয়। तो उनमें उद्देश्य आदि तो कुछ है नहीं, इस पढ़ाई से तो सबका बेड़ा पार होता है। तो तुम बच्चों को ऐसे ऐसे अधम की सर्विस करनी है।
আজকে বাবা বারবার বলছেন যে তোমরা বেশ্যাদের কাছে যাও আর তাদের ওর उद्धार करो। साहूकार लोग जब देखेंगे यहाँ ऐसे ऐसे आते हैं तो उनके आने की दिल नहीं होगी, देह अभिमान है ना, उनको लज्जा आएगी। अच्छा तो उनका एक अलग स्कूल खोल दो, वह पढ़ाई तो है पाई पैसे की, शरीर निर्वाह अर्थ, यह तो है 21 जन्मों के लिए, कितनों का कल्याण हो जाएगा। বা বলছেন যে যদি কোনো যারা এরকম খারাপ কাজ করে বেশ্যা তারা যদি তোমাদের সেন্টারে আসে তো কোনো ধনী বা ভালো ঘরের লোকেরা ভাববে যে আমরা এখানে যাব না, তারা আসে এখানে। তো বলছে ঠিক আছে, তাদের জন্য আলাদা কোনো গীতা পাঠশালা খুলে দাও যে তারা ওখানে গিয়ে ক্লাস করবে। তো বলছে সকলের কল্যাণ করার জন্যে তো বুদ্ধি খাটাতেই হবে, বিচার সাগর মন্থন করতে হবে। अक्सर करके माताएं भी पूछती हैं कि बाबा घर में गीता पाठशाला खोलें, उन्हों को ईश्वरीय सेवा का शौक रहता है। অনেক মাতারা জিজ্ঞেস করে না যে বাবা নিজের বাড়িতে কি আমি গীতা পাঠশালা খুলতে পারি? তো মাতাদেরকে খুব সেবার শখ থাকে। पुरुष लोग तो इधर उधर क्लब आदि में घूमते रहते हैं ना, ভাইদের এত সেবার লগন থাকে না, তারা এদিকে ওদিকে ক্লাবে ঘুরতে থাকে। साहूकारों के लिए तो यहाँ ही स्वर्ग है, कितने फैशन आदि करते रहते हैं, लेकिन देवताओं की तो नेचुरल ब्यूटी देखो कैसी है। বলছেন যারা ধনী তারা পয়সা অনেক আছে তো সুন্দর হওয়ার জন্য কত টাকা খরচা করে বিউটি পার্লারে যায়। তো বাবা বলছেন যে তাদের পয়সা ফ্যাশনেই শেষ হয়ে যায়, আর সত্যযুগে তোমাদের তো ন্যাচারাল বিউটি থাকবে, সেখানে কোনো কসমেটিক ইউজ হবে না। कितना फर्क है, वैसे यहाँ तुमको सच सुनाया जाता है तो कितने थोड़े आते हैं, सो भी गरीब उस तरफ झट चले जाते हैं, वहाँ भी श्रृंगार आदि करके जाते हैं। गुरु लोग सगाई भी कराते हैं, यहाँ किसी की सगाई कराई जाती है तो भी बचाने के लिए, काम चिता पर चढ़ने से बच जाएं। বাবা বলছেন যে গুরুরা কি করে, তারা বিয়ে থাও করিয়ে দেয় ছেলে মেয়েদের। তো এখানে বাবা বলছেন যে খুব রেয়ার, মানে একদম কোটির মধ্যে হয়তো কারো যদি কোনো কন্যাকে তার মা বাবা খুব পিটছে বিয়ে করার জন্যে যে করতেই হবে তোমাকে, তো কোনো জ্ঞানী ছেলের সঙ্গে বাবা তখন সম্বন্ধ জুড়ে দেয় যে শুধু নামকে বাঁচতে বিয়ে করো আর তারপরে তাকে সেন্টারে এনে রেখে দাও, কেন বিয়ে করার পরে তো আর কন্যার উপরে মা বাবার অধিকার থাকে না, তখন তো স্বামীর অধিকার। তো এবার তুমি সে কন্যাকে বিয়ে করে এবার সেন্টারে রেখে দাও। তো এটা খুব যাদের জীবনে খুব প্রবলেম আছে তাদের ক্ষেত্রে এটা বাবা যুক্তি রচনা করেছেন, বাকি সকলের জন্য নয়। तो काम चिता पर चढ़ने से बच जाएं, ज्ञान चिता पर बैठ पदम भाग्यशाली बन जाएं। माँ बाप को कहते हैं कि यह बर्बादी का धंधा छोड़ चलो स्वर्ग में, तो कहते हैं क्या करें, यह दुनिया वाले हमारे ऊपर बिगड़ेंगे कि कुल का नाम बदनाम करते हैं, शादी न कराना कायदे के बरखिलाफ है, लोक लाज कुल की मर्यादा छोड़ते नहीं। বাবা বলছেন যে অনেক মা বাবাকে তাদের ছেলেরা বা মেয়েরা বোঝায় যে আমরা বিয়ে থা করবো না, তো চলো তোমরাও বাবার জ্ঞানে চলো, আমরা সবাই মিলে সত্যযুগে যাব। তো তারা বলে যে না, সমাজ কী বলবে, আমরা যদি সন্তানদের বিয়ে না করাই তাহলে সমাজ কী বলবে। তো তারা লোক লাজ কুলের মর্যাদা এসব দেখে। तो बाबा बोलছে যে এসব চিন্তা करो ना। भक्ति मार्ग में गाते हैं मेरा तो एक दूसरा न कोई, मीरा के भी गीत है ना। फीमेल्स में नंबर 1 भक्ति मीरा और मेल्स में नारद गाया हुआ है। বলছেন ফিমেলের নাম্বার 1 ভক্ত হচ্ছেন মীরা আর পুরুষদের মধ্যে নাম্বার 1 ভক্ত হচ্ছেন নারদ। तो नारद की भी कहानी है ना,
तुमको कोई नया आदमी कहे मैं लक्ष्मी को वर सकता हूँ तो बोलो अपने को देखो लायक हो। বলছে তোমাকে যদি কেউ জিজ্ঞেস করে যে আমি কি লক্ষ্মীকে বরণ করতে পারি তো তোমরা তাদেরকে বলো যে নিজেকে জ্ঞানের আয়নাতে দেখো যে তোমরা যোগ্য হয়েছো। পবিত্র সর্বগুণ সম্পন্ন বনে हो, पवित्र सर्वगुणे संपन्न होएछो। यह तो बिकारी पतित दुनिया है, बाप आए हैं उनसे निकाल पावन बनाने। ए बिकारी पतित दुनिया থেকে बाबा আমাদেরকে বের করে पावन বানাচ্ছেন। पावन बनो तब तो लक्ष्मी को वरने के लायक बन सकेंगे। यहाँ बाबा के पास आते हैं, प्रतिज्ञा करते हैं, फिर घर में जाकर विकार में गिरते हैं। अच्छा অনেকের আছে বাবার কাছে বড় বড় প্রতিজ্ঞাও করে আবার বাড়িতে গিয়ে বিকারে পড়ে যায়। ऐसे ऐसे समाचार आते हैं, बाबा कहते हैं ऐसे ऐसे को जो ब्राह्मणी ले आती है उनके ऊपर भी असर पड़ जाता है। बाबा बोलছেন যারা বিকারী পতিত আত্মা মিথ্যা বলে যারা মধুবনে চলে আসে তো যে ব্রাহ্মণী তাকে নিয়ে গেছে তার উপরেও পাপের दंड पड़े जाए। इंद्र सभा की कहानी भी है ना, तो ले आने वाले पर भी दंड पड़ जाता है। बाबा ब्राह्मणियों को हमेशा कहते हैं कच्चे कच्चे को मत ले आओ। बाबा ब्राह्मणीदेरके बाबा सब समय आदेश दें जे যারা কাঁচা বুদ্ধি এখনো যারা পুরো নিশ্চয় বুদ্ধি হয়নি বা জ্ঞানে পরিপক্ক হয়নি তাদেরকে মধুবনে কখনো নিয়ে আসবে না। तुम्हारी अवस्था भी गिर पड़ेगी क्योंकि बेकायदे ले आए। वास्तव में ब्राह्मणी बनना है बहुत सहज। বলছেন ব্রাহ্মণী হওয়া খুব সহজ আছে। 10-15 दिन में बन सकती हैं। 10-15 দিনেও হওয়া যেতে পারে ভালো ব্রাহ্মণী। बाबा किसको भी समझाने की बहुत सहज युक्ति बताते हैं। तुम भारतवासी आदि सनातन देवी देवता धर्म के थे, स्वर्गवासी थे, अब नरकवासी हो फिर स्वर्गवासी बनना है। तो यह विकार छोड़ो, सिर्फ बाप को याद करो तो विकर्म विनाश हो जाए। कितना सहज है, परंतु कोई बिल्कुल समझते नहीं। खुद ही नहीं समझते तो औरों को क्या समझाएंगे। বলছে নিজেরাই যদি না বোঝে তাহলে অন্যকে কি বোঝাবে। वानप्रस्थ अवस्था में भी मोह की रग जाती रहती है। অনেকেরা আছে যারা একদম বৃদ্ধ হয়ে গেছে তাও সংসারের প্রতি মোহ মায়া ছাড়তে পারছে না। तो आजकल वानप्रस्थ अवस्था में इतने नहीं जाते हैं, तमो प्रधान है ना, यहाँ ही फंसे रहते हैं। आगे वानप्रस्थियों के बड़े बड़े आश्रम थे, आजकल इतने नहीं हैं। बाबाकार সময়কার কথা বাবা বলছেন যে আগেকার সময় যারা খুবই বয়স্ক বা বৃদ্ধ তো তারা 60-এর পরে আর বাড়িতে থাকতো না, তারা বানপ্রস্থ আশ্রমে চলে যেত। কিন্তু এখন তো বানপ্রস্থ আশ্রমই নেই, বৃদ্ধা আশ্রম আছে। আর তারাও যাদের বাড়িতে কেউ দেখাশোনার লোক নেই তারা বৃদ্ধাশ্রমে চলে যায়। কিন্তু সংসারের মোহমায়া ছেড়ে বানপ্রস্থ আশ্রমে যাওয়া এটা আগে ছিল কিন্তু এখন নেই। সবারই এখন মোহমায়া বেশি হয়ে গেছে, বাড়ি কেউ ছাড়তেই চায় না। 80-90 वर्ष के हो जाते हैं तो भी घर को नहीं छोड़ते। अच्छे 80-90 বছর হয়ে যাওয়ার পরেও বাড়িকে কেউ ছাড়ে না। समझते ही नहीं कि वाणी से परे जाना है, अब ईश्वर को याद करना है। भगवान कौन है यह सब नहीं जानते, सर्वव्यापी कह देते तो याद किसको करें। মানুষ তো ভগবানকে सर्वव्यापी बोले दिए तो काके स्मरण करबे। यह भी नहीं समझते कि हम पुजारी हैं। बाप तो तुमको पुजारी से पूज्य बनाते हैं, सो भी 21 जन्मों के लिए। इसके लिए पुरुषार्थ तो करना पड़ेगा। बाबा ने समझाया है यह पुरानी दुनिया तो खत्म होनी है,
अभी हमको जाना है घर, बस यही तात रहे, वहाँ क्रिमिनल बात होती ही नहीं। बाबूजी सत्य जुगे कोनो रकम क्रिमिनल व्यापार थाकबेई ना। बाप आकर उस पवित्र दुनिया के लिए तैयारी कराते हैं। सर्विस से वो लाडले बच्चों को तो नयनों पर बिठाकर ले जाते हैं। বলছেন সার্ভিসেবল लाडला বাচ্চাদেরকে তো बाबा नयने বসিয়ে নিয়ে যাবে। तो अधमों का उद्धार करने के लिए बहादुरी चाहिए। বলছে যারা অধম পতিত তাদের উদ্ধার করার জন্য মনে खूब साहस चाहिए। उस गवर्नमेंट में तो बड़े बड़े झुंड होते हैं, टिप टॉप हो जाते हैं पढ़े लिखे। यहाँ तो कई गरीब साधारण हैं, उनको बाप बैठ इतना ऊंच उठाते हैं। चलन भी बड़ी रॉयल चाहिए। भगवान पढ़ाते हैं। বলছে ভগবান পড়াচ্ছে, এটা সবসময় মনে রাখো। तो তোমাদের चाल चलन के खूब रॉयल राखो। उस पढ़ाई में कोई बड़ा इम्तहान पास करते हैं तो कितना टिप टॉप हो जाते हैं। বলছে লৌকিক পড়াশোনাতে যদি কেউ খুব বড় ইমতহান বা পরীক্ষা পাস করে তো কত টিপ টপ হয়ে যায়। यहाँ तो बाप गरीब निवाज हैं, गरीब ही कुछ न कुछ भेज देते हैं। 1-2 रुपये का भी मनी ऑर्डर भेज देते हैं। अच्छे गरीब बाच्चादेर मने एत भावना बाबार प्रति बा बाबार सेवार प्रति जे तारा 2 टाकाओ मनी ऑर्डर करे पाठिए देय। तो बाप कहते हैं तुम तो महान भाग्यशाली हो, रिटर्न में बहुत मिल जाता है। यह भी कोई नई बात नहीं है, साक्षी हो ड्रामा देखते हैं। बाप कहते हैं बच्चे अच्छी रीति पढ़ो, यह ईश्वरीय यज्ञ है, जो चाहे सो लो, लेकिन यहाँ लेंगे तो वहाँ कम हो जाएगा। बाबा दुरकमी कथा बोलছেন যে বাবার এটা ঈশ্বরীয় যজ্ঞ, এখান থেকে তোমার যা ইচ্ছা নাও, কিন্তু তুমি যত বেশি এই যজ্ঞ থেকে ফ্যাসিলিটি নেবে তো সত্যযুগে তোমার মাইনাস হয়ে যাবে, কম হয়ে যাবে। এই জন্যে ত্যাগী তপস্বী হয়ে আমাদেরকে বাবার সেবা করতে হবে। स्वर्ग में तो सब कुछ मिलना है। बाबा को तो सर्विस में बड़े फुर्त बच्चे चाहिए। বলছে বাবার সেবার জন্যে খুব उस्ताद বাচ্চা চাই। सुदेश जैसी, मोहिनी जैसी, जिनको सर्विस का उमंग हो। একটা সুদেশ দিদি আছে, মোহিনী দিদি আছেন যিনি এখন আমেরিকায় আছেন। তো বাবা বলছে এরকম দিদিরা থাকলে, বোনেরা থাকলে বাবার সেবা খুব এগিয়ে যাবে। तुम्हारा नाम बहुत बाला हो जाएगा, फिर तुमको बहुत मान देंगे। बाबा सब डायरेक्शन देते रहते हैं। बाबा तो कहते हैं यहाँ बच्चों को जितना समय मिले याद में रहो। इम्तहान के दिन नज़दीक होते हैं तो एकांत में जाकर पढ़ते हैं। प्राइवेट टीचर भी रखते हैं। हमारे पास टीचर तो बहुत है, सिर्फ पढ़ने का शौक चाहिए। बाबा বলছেন যেমন পরীক্ষার দিন কাছে আসলে একান্তে গিয়ে স্টুডেন্টরা পড়াশোনা করে, তো বা অনেকেরা প্রাইভেট টিচারও রাখে। তো বাবা বলছে যে বাবার কাছে অনেক টিচার আছে, रूहानी टीचर, তোমাদের শুধু পড়ার শখ চাই। बाप तो बहुत सहज समझाते हैं, सिर्फ अपने को आत्मा निश्चय करो। यह शरीर तो विनाशी है, तुम आत्मा अविनाशी हो। यह ज्ञान एक ही बार मिलता है, फिर सतयुग से लेकर कलयुग अंत तक किसी को मिलता ही नहीं। বাবা বলছেন যে বাবার এত উঁচু এই জ্ঞান শুধু সঙ্গম যুগেই পাওয়া যায়, বাকি 4টে যুগ সত্য ত্রেতা দাপর কলিয়ে 4টে যুগে এই জ্ঞান থাকবেই না। तुमको ही मिलता है, हम आत्मा हैं, यह तो पक्का निश्चय कर लो। बाप से हमको वर्षा मिलता है, बाप की याद से ही विकर्म विनाश होंगे। यह अंदर रटते रहें तो भी बहुत कल्याण हो सकता है। বাবা বলছেন বারবার নিজেকে আত্মা ভেবে পরমধাম পর্যন্ত বুদ্ধিকে নিয়ে যাও, আর সেখানে দেখো যে আমি
পরম জ্যোতির্বিন্দু শিব বাবার সঙ্গে একদম একাকার হয়ে গেছি, যুক্ত হয়ে গেছি। আর বাবার পুরো সার্চ লাইট, পাওয়ার, গুণ সব কিছু আমার মধ্যে প্রবেশ করছে। তো এইভাবে যদি তুমি মাঝে মাঝেও যদি অভ্যাস করো তাহলে তোমার অনেক উন্নতি হয়ে যাবে এবং বিকর্ম विनाश হবে। तो यह अंदर रटते रहें तो भी बहुत कल्याण हो सकता है, परंतु चार्ट लिखते ही नहीं, लिखते लिखते फिर थक जाते हैं। बाबा बहुत सहज कर बतलाते हैं, हम आत्मा सतो प्रधान थी, अब तमो प्रधान बनी हूँ। अब बाप कहते हैं मुझे याद करो तो सतो प्रधान बन जाएंगे। कितना सहज है, फिर भी भूल जाते हैं। जितना समय बैठो अपने को आत्मा समझो। मैं आत्मा बाबा का बच्चा हूँ। बाबा को याद करने से स्वर्ग की बादशाही मिलेगी। बाप को याद करने से आधा कल्प के पाप भस्म हो जाएंगे। तो बलছে তোমরা একটু ভাবো যে বাবাকে ইয়াদ করে কি লাভ আছে, কি প্রাপ্তি আছে। তো বাবাকে ইয়াদ করলে আমরা স্বর্গের বাদশাহী পাবো। বাবাকে ইয়াদ করলে আধা কল্পের পাপ ভস্ম হবে। বাবাকে ইয়াদ করলে আমাদের আত্মা শত প্রধান হবে। তো এসব প্রত্যেক সময় ভাবো। তো বাবা বলছে তখন তোমাদের यादेर यात्रा आरो पक्का हो जावे। बहुत सहज युक्ति बतलाते हैं, सब बच्चे सुन रहे हैं। यह बाबा खुद भी प्रैक्टिस करते हैं, तब तो सिखाते हैं ना। मैं बाबा का रथ हूँ, बाबा मुझे खिलाते हैं, तुम बच्चे भी ऐसे समझो। ब्रह्मा बाबा निजेर अनुभव शोनाচ্ছেন যে আমি যখন খাই তখন আমি অনুভব করি যে এটা এই শরীর হচ্ছে শিব বাবার রথ। तो बाबा আমাকে খাওয়াচ্ছে। शिव बाबा को याद करते रहो तो कितना फ़ायदा हो जाए, परंतु भूल जाते हैं। बहुत सहज है, धंधे में कोई ग्राहक नहीं है तो याद में बैठ जाओ। बाबा बोलছেন যে যদি তুমি দোকানে বসে আছো আর কাস্টমার আসছে না, তুমি ফাঁকাই বসে আছো, তাহলে বাবার यादे বসে যাও। मैं आत्मा हूँ, बाबा को याद करना है, बीमारी में भी याद कर सकते हो। বলছে অসুখ হলেও তোমার খুব ভালো, তুমি খাটে শুয়ে শুয়ে বাবাকে স্মরণ করো। बांधेली हो तो वहाँ बैठ तुम याद करती रहो, तो 10-20 वर्ष वालों से भी ऊंच पद पा सकती हो। বলছে যদি তোমার বন্ধন আছে, তুমি সেন্টারে আসতে পারছো না, তো চুপচাপ তুমি একটা ঘরে বসেই আছো, তো এমন যোগ করো যে যারা 10 বা 20 বছর থেকেও যারা জ্ঞানে চলছে তাদের থেকেও তুমি উচ্চ পদ পেয়ে যাবে। अच्छा, मीठे मीठे सिखिलदे बच्चों प्रति माता पिता बाप दादा का याद प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप की रूहानी बच्चों को नमस्ते। हम रूहानी बच्चों की रूहानी बाप दादा को पदम गुना नमस्ते नमस्ते नमस्ते। सदा रहेंगे हंसते, बनेंगे फरिश्ते, चलेंगे परम धाम के सीधे रास्ते। शुक्रिया बाबा, शुक्रिया। এবার ধারণার মুখ্য সার। 1 नंबर पॉइंट, सर्विस में बहुत बहुत फुर्त बनना है। बाबा सेवाएं खूब एकदम उस्ताद होते हवे। जितना समय मिले एकांत में बैठ बाप को याद करना है। पढ़ाई का शौक रखना है, पढ़ाई से रूठना नहीं है। বলছে ভুলেও তোমরা বাবার পড়া মিস করো না, প্রত্যেক দিন মুরলি শোনো। 2 नंबर पॉइंट, अपनी चलन बहुत बहुत रॉयल रखनी है। बस अब घर जाना है, पुरानी दुनिया ख़त्म होनी है, इसलिए मोह की रगें तोड़ देनी है। বলছে নিজের চাল চলনকে খুব রয়্যাল রাখতে হবে। এখন বাড়ি ফিরে যাওয়ার সময়, পুরনো দুনিয়া একদম শেষ হতে চলেছে,
तो এই দুনিয়া থেকে আমাদের মোহের সমস্ত বন্ধন যেন কেটে যায়। वानप्रस्थ अवस्था में रहने का अभ्यास करना है। বলছে वानप्रस्थ अवस्थाয় থাকার অভ্যাস করো। अधमों का भी उद्धार करने की सेवा करनी है। যারা অধম পতিত তাদেরও উদ্ধার করার সেবা করতে হবে। আজকের বরদান, ब्रह्मा बाप समान महात्याग से महान भाग्य बनाने वाले नंबर 1 फरिश्ता सो विश्व महाराजन भव। বলছেন ব্রহ্মা বাপ সমান মহান ত্যাগ দ্বারা মহান ভাগ্য যে বানায় সেই হচ্ছে नंबर 1 फरिश्ता सो विश्व महाराजन। नंबर 1 फरिश्ता सो विश्व महाराजन बनने का वरदान उन्हीं बच्चों को प्राप्त होता जो ब्रह्मा बाप के समान हर कर्म रूपी कदम के पीछे कदम उठाने वाले हैं। বলছেন नंबर 1 फरिश्ता सो विश्व महाराजन, এই বরদান সেই বাচ্চারাই পায় যারা ব্রহ্মা বাবার প্রত্যেক কর্মরূপী कदमे निजेर कदम राखछे। जिनका मन बुद्धि साकार में सदा बाप के आगे समर्पित है। বলছেন যার মন বুদ্ধি साकार अवस्थाয় बाबार काछे समर्पित आछे। जैसे ब्रह्मा बाप ने इसी महात्याग से महान भाग्य प्राप्त किया, अर्थात नंबर 1 संपूर्ण फरिश्ता और नंबर 1 विश्व महाराजन बने, ऐसे फॉलो फादर करने वाले बच्चे भी महान त्यागी व सर्वस्व त्यागी होंगे। बाबा बोलছেন যেমন ब्रह्मा बाबा महान त्याग द्वाराई महान भाग्य प्राप्त करेছেন, এভাবে नंबर 1 সম্পূর্ণ ফরিস্তা আর नंबर 1 বিশ্ব মহারাজন হয়েছেন। তো তোমরাও এরকম ফলো ফাদার করো, তার জন্য তোমাদেরকেও महान त्यागी বা सर्वस्व त्यागी होते হবে। संस्कार रूप से भी विकारों के वंश का त्याग करेंगे। তারা সংস্কারেও কোনো রকম বিকারের অংশ বংশ রাখবে না, সব কিছু ত্যাগ করে দেবে। স্লোগান है अभी सब आधार टूटने हैं, इसलिए एक बाप को अपना आधार बनाओ। বলছেন যে যত রকম আধার নিয়েছিলাম আমরা জ্ঞানে চলার জন্যেও বা জীবনে চলার জন্যে, সব আধার এবার ভাঙবে। তো এক বাবাকে নিজের আধার বানাও। ओम शांति।